हरिः ओम्। कौसल्या सुप्रजा रामा पूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यम् दैवमाह्निकम्। कौसल्या सुप्रजा रामा पूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यम् दैवमाह्निकम्। श्रीसिंहगिरिविहारिन् श्रीवराहनृकेसरिन् काश्यपान्वय विख्यात करुणार्णव विश्रुत। श्रीसिंहगिरिविहारिन् श्रीवराहनृकेसरिन् काश्यपान्वय विख्यात करुणार्णव विश्रुत। उत्तिष्ठोत्तिष्ठ भगवन् उत्तिष्ठ नरकेसरिन् उत्तिष्ठ कमलानाथ त्रैलोक्यम् मङ्गलम् कुरु। उत्तिष्ठोत्तिष्ठ भगवन् उत्तिष्ठ नरकेसरिन् उत्तिष्ठ कमलानाथ त्रैलोक्यम् मङ्गलम् कुरु। मातः सरोजनिलये मधुवैरिजाये त्रैलोक्यरक्षण समाहित सम्प्रदाये भक्तानुरक्तहृदये प्रणतार्चनीये श्रीनारसिंहदयिते तव सुप्रभातम्। श्रीविष्णुचित्ततनये श्रितसेवनीये बृन्दारकेन्द्रमणिनीलमनोज्ञकाये गोदाम्बिके विकसिताम्बुरुहावलोके श्रीनारसिंहदयिते तव सुप्रभातम्। श्रीमन्वराहनरसिंह विभो रमेश प्रेमाभिराम विमलेन्दुनिभप्रकाश स्वामिन् प्रयच्छ भवदीय विभात सेवाम्। सिंहाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। सिन्दूररागविलसत्तनुराञ्जनेय त्वक्षेत्रपालन परास्त्रिपुरान्तकाद्याः त्वाम् जागृहीत्य वहिता प्रतिबोधयन्ति। सिंहाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। हारिन् प्रभात समयोल्लसदम्बुजाक्ष प्रह्लादरक्षण महोद्यमबद्ध दीक्ष स्वामिन् निजाश्रित जनेप्सित कल्पवृक्ष सिंहाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। चक्राब्जकार्मुक गदाधर दिव्यमूर्ते स्वामिन् स्त्रिभङ्गि ललिताद्भुत भव्यमूर्ते निद्राम् विमुञ्च कृपया परिपालयास्मान्। सिंहाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। लब्ध्वा त्वदालय शुभाङ्गणरत्नवेदीम् सत्सोकसायनिककृत्यमुपेत्य भक्त्या त्वाम् बोधयन्ति विधि शर्वशचीन्द्रमुख्याः। सिंहाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। श्रीसिंहशैलशिखरोज्ज्वल पारिजात ब्रह्माद्यशेषसुरवन्द्य पदाम्बुजात संसारवारिनिधि सन्तरणैकपोत श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। वर्ण्यस्वकीय भवनादिरवाटिकासु रम्यत्रिवन्न विलसन्नवरङ्गवल्लीः संयन्मुदा विरचयन्त्यबलाश्च शर्वाः। श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। रामेति शब्दमसकृन्मधुरम् पठन्ति लीलाशुकी कनकपञ्जरसन्निविष्टाः त्वन्नाम कीर्तन फलानि भुङ्क्ते। श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। हस्तीन्द्रधेणुमणिदर्पमञ्जुवीणाद्यस्तोक वस्तुनि गतिशुभलक्षणाढ्या त्वत्सन्निधा विहसमुञ्चति मुञ्च निद्राम्। श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। लक्ष्मीशतावकनगस्रवदम्बुधारा स्वाप्लाविता सुरपतिप्रमुखादिगीशाः त्वद्दर्शनार्थमिह सन्ति कृपाधिनस्ते। श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। नव्योल्लसद्वकुलचम्पकमल्लिकानामादाय सौरभभरन्त्वनिलः प्रभाति त्वत्पादपद्मयुगलस्य निषेवनाय। श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। रम्याणि भर्म परिकर्म सुवर्मितानि दिव्यत्वदालय समुन्नत गोपुराणि रत्नायुतान्युदयभानुगभस्तिजालैः। श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम्। सिन्ध्वात्मजा प्रिय तवालय मण्टपेऽस्मिन्
भक्त्या पठन्ति विबुधाः निगमान् पुराणान्यध्यापकाः द्रविडवेद पवित्रगाथाः श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम् हर्यक्षशैलनिलयश्रुतिमौलिगेय श्रीपाञ्चरात्रिविधिनार्चयितुम् प्रहृष्टाः सञ्चत्रतावकपदार्चकभट्टवर्याः श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम् स्वाभाविकातिमधुरद्रविडोक्तिगाथाः गायन् समर्पयति ते सुममालिकाश्च भक्ताङ्घ्रिरेणुरिह बोधयति प्रभो त्वाम् श्रीमन्वराह नृहरे तव सुप्रभातम् मित्रोऽप्युदेति विकसन्ति कुशेशयानि वाराह पुष्करिणिकाप्लुतिप्लावनाङ्गाः सञ्चैत्रतैर्धिकजनास्तव दर्शनार्थम् सिंहाद्रिनाथ भगवंस्तव सुप्रभातम् अम्भोजनेत्र बहवस्तव दर्शनार्थम् सञ्चत्रयात्रिकजना बहुभक्तियुक्ताः धृत्वा मनोज्ञकदलीफलनारिकेलान् सिंहाद्रिनाथ भगवंस्तव सुप्रभातम् किर्मीरवर्णविलसत्करवीरमल्ली पुन्नागचम्पकसुमस्रगुपेतहस्ताः तिष्ठ्यन्तमी परमभागवताः प्रहृष्टाः सिंहाद्रिनाथ भगवंस्तव सुप्रभातम् तन्त्रीलयान्वितमनोहरगीतिकादीन् गीत्वा त्वदाश्रितजनाः प्रतिबोधयन्ति नारायणाच्युतमुकुन्द जगत्प्रभो त्वाम् सिंहाद्रिनाथ भगवंस्तव सुप्रभातम् श्रीनारसिंहपुरुषोत्तमचक्रपाणि श्रीनाथकाश्यपकरिप्रहितान्ववायः नारायणार्यकविरेश तवाङ्घ्रिदासः विज्ञापयत्यनुदिनम् तव सुप्रभातम् एतद्वराहनरकेसरि सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनम् पठितुम् प्रवृत्ताः ते प्राप्नुवन्ति शुचुरायुरनामयम् च सम्पत्समृद्धिमखिलाम् परमार्थसिद्धिम् एतद्वराहनरकेसरि सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनम् पठितुम् प्रवृत्ताः ते प्राप्नुवन्ति शुचुरायुरनामयम् च सम्पत्समृद्धिमखिलाम् परमार्थसिद्धिम् कमलाक्ष जगत्त्रतयाधिपते कमलाधिपते करुणाम्बुनिधे विमलेन्दुनिभामलकान्तिनिधे हरिशैलविभो नरसिंह विभो अजवन्दितचन्दनलिप्ततनो निजभक्तजनेप्सितकल्पतरो विजयी भव दिग्विजयी भव भो हरिशैलविभो नरसिंह विभो कमला विपुलान्वित पार्श्वयुग क्षमया धृत पावन पादयुग त्वमिहाद्भुतरूपयुतोऽसि विभो हरिशैल विभो नरसिंह विभो किरिमानव पञ्चमुखाकृतिमन् करवाणि भवच्चरणौ शरणौ करुणावरुणालय पालय माम् हरिशैल विभो नरसिंह विभो क्व जगत्त्रितयाधिपतिस्त्वमहो क्व षटो ममतीव गृणीहि भवान् मम देहि सदा तव किङ्करताम् हरिशैल विभो नरसिंह विभो अनिशम् तव दर्शनमेव वृणे भगवन् प्रणमामि तवाङ्घ्रियुगम् परया दयया परिपालय माम् हरिशैल विभो नरसिंह विभो तव नाम वदाम्यनिशाम् हि मुदा तव पादयुगम् प्रणमामि सदा सुविशाल कृपालय पालय माम् हरिशैल विभो नरसिंह विभो शकुलिन्कमठेश किटे नृहरे वटुवामन भार्गवदासरथे यदुनाथ तथागत कल्कि विभो हरिशैल विभो नरसिंह विभो तरसा मनसा वचसा क्रियया चरितान्यपराध शतानि मया करुणाम् कुरु मामनुगृह्य गृणीन् हरिशैल विभो नरसिंह विभो प्रभो सिंहशैलेश लक्ष्मी नृसिंह त्वमेवाश्रितानाम् शरण्योऽसि देव क्षमोदार भाव क्षमस्वास्मदीयान् अशेषापचारान् क्षमस्व क्षमस्व श्रीरस्तु स्वत एव दिव्यवपुषे शीतांशु मञ्जुत्विषे
राराजन्निज भक्त दुर्गतिमुषे रक्षैकदीक्षाजुषे स्वैरप्राप्त विशेष धर्म विदुषे स्वच्छाम्बुरुचक्षुषे श्रीरामा प्रणयोल्लसद्रसपुषे सिंहाद्रिमाशे दुषे श्रीमत्सुधाब्धितनयाम् श्रितसेवनीयाम् नित्यानवद्य निगमान्त नितान्तगेयाम् पद्मालयाम् प्रणतरक्षण सम्प्रदायाम् श्रीनारसिंहदयिताम् श्रियमाश्रयामः श्रीमन्वराह नरसिंह विभो कृपालो प्रह्लादमन्दिरलसन्मणिपीठवास वन्दारुवृन्द हरिचन्दन सुन्दराङ्ग स्वामिं स्वदीय चरणौ शरणम् प्रपद्ये वैकुण्ठमाधव जनार्दन वासुदेव वाचामगोचर महाविभव प्रभाव वात्सल्यपूर्ण सुगुणालय वारिजाक्ष श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये वेदान्तकल्पलतिका कुसुमायमानौ वेदो मुखाखिल सुरैर्विहित प्रणामौ वेदण्डवैरिगिरिशृङ्गविहारधीरौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये विश्वातिशायि महिम प्रविभासमानौ विश्वम्भरा परिगृहीति मनोभिरामौ विस्तारदुस्तर भवाम्बुधिकर्णधारौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये वाक्सुन्दरी प्रियकराम्बुजधावितौ ते भागीरथी प्रदित सम्भव हेतुभूतौ श्रीनारदादिमुनिसन्तति गीयमानौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये मन्दाकिनीधर विरिञ्चि सुरेन्द्रवन्द्यौ मन्दार चम्पक सुमस्रगलङ्कृतौ ते बृन्दावनी कुटज कुञ्ज विहारलोलौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये कायाधवार्तिहरणाय कृतावतारौ श्रीगौतमर्षि गृहिणी निजरोपदौ ते कालीयमूर्ध्नि कृतनाट्यकला प्रचारौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये श्रीकाश्यपी मृदुकराम्बुज सेव्यमानौ सीमातिसायि सुमनोज्ञ मृदुस्वभावौ स्वीयाश्रित प्रकरवाञ्छितदानशीलौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये पद्मालया चिकुरबन्धल सत्सुगन्धी मन्दारकुन्द सुमसौरभवासितौ ते भव्यातपत्रकुलिशाब्जरथाङ्गचिह्नौ श्रीनारसिंह चरणौ शरणम् प्रपद्ये श्रियः कान्ताय कल्याण निधये निधयेऽर्थिनाम् श्रीसिंहगिरिवासाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् श्रियः कान्ताय कल्याण निधये निधयेऽर्थिनाम् श्रीसिंहगिरिवासाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् अरविन्ददलाक्षाय सुरबृन्दानुताङ्घ्रये शरदिन्दुसिताङ्गाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् अरविन्ददलाक्षाय सुरबृन्दानुताङ्घ्रये शरदिन्दुसिताङ्गाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् स्थिरसम्पत्प्रपूर्णाय वरसंस्तुतमूर्तये सुरसन्त्राणदक्षाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् स्थिरसम्पत्प्रपूर्णाय वरसंस्तुतमूर्तये सुरसन्त्राणदक्षाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् खगराजतुरङ्गाय मृगराजाद्रिवासिने नगराजधराय श्रीनारसिंहाय मङ्गलम् खगराजतुरङ्गाय मृगराजाद्रिवासिने नगराजधराय श्रीनारसिंहाय मङ्गलम् कनकाक्षविनाशाय कनकाम्बरधारिणे घनकारुण्यपूर्णाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् कनकाक्षविनाशाय कनकाम्बरधारिणे घनकारुण्यपूर्णाय श्रीनृसिंहाय मङ्गलम् स्वामिने सर्वलोकानाम् स्वाश्रिताभीष्टदायिने श्रीमहीसमुपेताय श्रीनृसिंहाय मङ्गलम् स्वामिने सर्वलोकानाम् स्वाश्रिताभीष्टदायिने श्रीमहीसमुपेताय श्रीनृसिंहाय मङ्गलम् पटीरपङ्कसम्मग्न परिशुद्धस्वरूपिणे
कटीरन्यस्तहस्ताय श्री नृसिंहाय मङ्गलम् पटीरपङ्कसम्मग्न परिशुद्धस्वरूपिणे कटीरन्यस्तहस्ताय श्री नृसिंहाय मङ्गलम् प्रथितश्वेतवाराह कल्पाधीशाय विष्णवे पृथिवीगुप्तपादाय श्री नृसिंहाय मङ्गलम् प्रथितश्वेतवाराह कल्पाधीशाय विष्णवे पृथिवीगुप्तपादाय श्री नृसिंहाय मङ्गलम् शुभदाय सुशीलाय सूरिवृन्दार्चिताङ्घ्रये त्रिभङ्गिललिताङ्गाय श्री नृसिंहाय मङ्गलम् शुभदाय सुशीलाय सूरिवृन्दार्चिताङ्घ्रये त्रिभङ्गिललिताङ्गाय श्री नृसिंहाय मङ्गलम् शोभिताशेष जगताम् पतये परमात्मने श्रीभूनीलासमेताय श्री नृसिंहाय मङ्गलम् शोभिताशेष जगताम् पतये परमात्मने श्रीभूनीलासमेताय श्री नृसिंहाय मङ्गलम् सुन्दराय शुभाङ्गाय मङ्गलाय महूजसे सिंहशैलनिवासाय श्री नृसिंहाय मङ्गलम् सुन्दराय शुभाङ्गाय मङ्गलाय महौजसे सिंहशैलनिवासाय श्री नृसिंहाय मङ्गलम् मङ्गलाशासनपरैर्मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्च पूर्वैराचार्यैः सत्कृतायास्तु मङ्गलम् मङ्गलाशासनपरैर्मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्च पूर्वैराचार्यैः सत्कृतायास्तु मङ्गलम्। अथ श्रीलक्ष्मी नृसिंहाष्टकम्। चन्द्रसूर्यौ यस्य नेत्रे यस्य दर्शनमद्भुतम् वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। चन्द्रसूर्यौ यस्य नेत्रे यस्य दर्शनमद्भुतम् वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। चन्दनावृतसन्देहः कोटिसूर्यसमप्रभः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। चन्दनावृतसन्देहः कोटिसूर्यसमप्रभः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। भुजैश्चतुर्भिः संयुक्तः शङ्खचक्रगदाधरः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। भुजैश्चतुर्भिः संयुक्तः शङ्खचक्रगदाधरः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। सिंहाश्च कवचो वापि शान्तदर्शनसंयुतः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। सिंहास्य कवचो वापि शान्तदर्शनसंयुतः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। प्रह्लादरक्षणार्थाय स्तम्भादाविर्बभूवयः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। प्रह्लादरक्षणार्थाय स्तम्भादाविर्बभूवयः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। यस्य दर्शनमात्रेण ह्यज्ञानतिमिरम् हरेत् वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। यस्य दर्शनमात्रेण ह्यज्ञानतिमिरम् हरेत् वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। लोके ज्ञानप्रबोधाय स्वयमाविर्बभूवयः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। लोके ज्ञानप्रबोधाय स्वयमाविर्बभूवयः वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। आगमैरर्चितो देवः मन्त्राधिष्ठानदैवतम् वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। आगमैरर्चितो देवः मन्त्राधिष्ठानदैवतम् वाराह नृहरिः श्रीमान् पायान् माम् सर्वदा भुवि। नृहरेरष्टकम् स्तोत्रम् सर्वेश्वरकटाक्षजम् अल्पज्ञानसमायुक्तो भाष्यदासो व्यजिज्ञपत्। नृहरेरष्टकम् स्तोत्रम् सर्वेश्वरकटाक्षजम्